जय डुग्गर साथियो, मैं डॉक्टर नरसिंह दास, बतौर assistant professor government degree college Samba च मैं पढ़ा करना। मेरा इस प्रेजेंटेशन दा विशे ऐ लोक साहित्य दियां विशेषतां। विशेषताएं पर गल्ल करने शा पैह्लें मैं लोक साहित्य कन्नै मुख्तसर परिचय कराना चाह्ङ। लोक साहित्य दी परंपरा उन्नी गै परानी मन्नी जाई सकदी ऐ जिन्नी के मनुक्ख जाति। लोक साहित्य जनता दी बरासत होने दे कारण लोक संस्कृति दा शीशा बी ऐ। लोक संस्कृति दा जनेहा सच्चा सुच्चा ते जींदा जागदा चित्रण लोक साहित्य च लभदा ऐ, होर कुतै नेईं मिली सकदा। विद्वानें लोक साहित्य दियां बड़ियां सारियां परिभाशां कीती दियां न, जिं'दे च किश जि'यां खास परिभाशां न, ओह् इस चाल्ली न। पैह्ली परिभाशा डाक्टर इंदु यादव हुंदे अनुसार ऐ। ओह् लिखदे न कि सभ्यता दे प्रभाव कोला दूर रौह्ने आह्ली अपनी सैह्जावस्था च वर्तमान जेह्ड़ी अनपढ़ जनता ऐ, उसदी आशा निराशा, सुख दुख, जीन मरण, लाभ हानि आदि दी जानकारी जिस साहित्य च लभदी ऐ, उ'ऐ लोक साहित्य ऐ। दूई परिभाशा डाक्टर हरदेव बारी हुंदी ऐ। ओह् लिखदे न कि लोक दा अर्थ संसार ऐ, प्रजा ते जनता होंदा ऐ। हालांकि एह् पूरी जेह्ड़ी परिभाशा ऐ हरदेव हुंदी, एह् सिर्फ लोक दी ऐ, ना कि लोक साहित्य दी। डाक्टर धीरेंद्र वर्मा हुंदे अनुसार लोक साहित्य दी परिभाशा इस चाल्ली ऐ। ओह् लिखदे न, असल च लोक साहित्य ओह् मौखिक अभिव्यक्ति ऐ जेह्ड़ी बेशक्क कुसै भले मानस ने गंढे दा होऐ, पर अज्ज जिसगी आम लोक समूह अपना मनदा होऐ। चौथी परिभाशा डाक्टर मीनाक्षी बोरन हुंदे अनुसार ऐ। ओह् लिखदे न जे नवजात बच्चे दी पैह्ली किलकारी दी अभिव्यक्ति गै लोक साहित्य ऐ। हून अस अपने विशे पर आने आं, लोक साहित्य दियां विशेषतां जां टकोह्दां। पिच्छें दित्ती दी परिभाशाएं दे आधार उप्पर लोक साहित्य दियां विशेषतां इस चाल्ली गिनाइयां जाई सकदियां न। लोक साहित्य दी जेह्ड़ी पैह्ली विशेषता, ओह् एह् ऐ कि लोक साहित्य मौखिक परंपरा ऐ, जेह्ड़ी इक पीढ़ी कोला दूई पीढ़ी तक पुजदा ऐ। अर्थात लोक साहित्य गी इक पीढ़ी दा दूई पीढ़ी तक पुजाने आस्तै मूंह जबानी गै एह् पुजदा ऐ, ना कि लिखत रूप च जां कुसै होर रूप च। दूई विशेषता लोक साहित्य दी एह् ऐ, लोक साहित्य लोक मानस पासेआ रचेआ गेदा होंदा ऐ। एह् लोक साहित्य लोक मानस दा, लोक दा अर्थ मतलब उ'ऐ ऐ जेह्ड़े अनपढ़, जिंदी शिक्षा दा आधार कताबां शास्त्र नेईं रेहियै मूंह जबानी जेह्ड़ा चलने आह्ला ज्ञान होऐ। त्री विशेषता एह्दी ऐ कि लोक आसेआ लोक आस्तै घड़ेआ गेदा साहित्य गै लोक साहित्य होंदा। एह् लोकें पासेआ घड़ेआ गेदा होंदा ऐ, लोकें आस्तै घड़ेआ गेदा होंदा ऐ। चौथी विशेषता एह्दी एह् ऐ कि लोक साहित्य दी पूरी मनुक्खी समाज दा संगी साथी होंदा ऐ। संगी साथी इत्थै मतलब एह् ऐ कि लोक साहित्य जेह्ड़ा ऐ, ओह् मनुक्ख दे जीन, मरण, दुख, सुख, जीवन दे हर इक पैह्लू कन्नै जुड़े दा होंदा ऐ, ओह्दा संगी साथी होंदा ऐ। लोक साहित्य दी पंजमीं विशेषता एह् ऐ कि एह् बड़ा सरल होंदा ऐ, सैह्ज होंदा ऐ ते अपने आप उस्सने आह्ला होंदा ऐ। एह्दे बास्तै कोई सोचना निं पौंदा, एह् अपने आप गै उस्सरी जंदा ऐ, अपने आप गै पैदा होंदा ऐ। लोक साहित्य दी छेमीं विशेषता एह् ऐ कि एह् मनुक्ख दे कंठ चा फुटदा ऐ, कंठ बिच्चा फुरदा ऐ, कंठ चा पैदा होंदा ऐ। अर्थात उसी हत्था कन्नै बनाया निं जंदा, घड़ेआ निं जंदा, एह् कंठ बिच्चा फुटदा ऐ। लोक साहित्य दी सतमीं विशेषता गिनांदे होई एह् गलाया जाई सकदा ऐ कि लोक साहित्य च लोक मानव दा हिरदे बोलदा, ओह्दा मन बोलदा एह्दे च। अठमीं विशेषता, लोक साहित्य शास्त्रें पुराणें दे नियमें कोला परे रौंह्दा ऐ। एह् कुसै बी नियम च बज्झे दा नेईं होंदा। एह्दे च छंद, अलंकार बगैरा बिल्कुल नेईं होंदे। एह् जिस चाल्ली कन्नै तुस दिक्खो कि कोई लोक गीत अगर तुस सुनो, ओह्दे बिच जरूरी निं ऐ कि ओह्दे च कोई रिदम होऐ जां ओह्दे च कोई छंदें दा कोई मेल जोल होऐ जां ओह्दे बिच अलंकार जरूर होन जां नेईं होन, एह्दे च कोई बंदिश नेईं होंदी ऐ। लोक साहित्य दी 10मीं विशेशता गनांदे होई एह् गलाया जाई सकदा ऐ कि लोक साहित्य उप्पर आदिम सभ्यता, अर्ध सभ्य जां सभ्य लोकें जां समाजें दी भावनाएं, जीवन, रैह्न-सैह्न आदि दा प्रभाव होंदा ऐ। लोक साहित्य दा गठजोड़ माह्नू दे अंतरमन कोला होंदा ऐ, ना कि बाह्रले आडंबर युक्त रूप कोला। लोक साहित्य च पाए जाने आह्ले सौंदर्य दा मूल्यांकन सर्वथा अनुभूति जन्य होंदा ऐ। अर्थात लोक साहित्य च पाए जाने आह्ला जेह्ड़ा खूबसूरती ऐ, सुंदरता जेह्ड़ी ऐ, ओह्दा ओह् मूल्यांकन अगर कीता जा, ओह् मूल्यांकन बिल्कुल निं कीता जाई सकदा, उसी अनुभव कीता जाई सकदा, ओह्दी अनुभूति लैती जाई सकदी ऐ। लोक साहित्य कुसै जनपदी बोल्ली दे माध्यम कोला व्यक्त होंदा ऐ, अर्थात एह् कुसै भाशा, उपभाशा, बोल्ली, उपबोल्ली चा पैदा होने आह्ला होंदा ऐ, ना कि कोई मानक भाशा बिच्चा। इसदे अलावा किश में विशेशतां लोक साहित्य दियां होर दस्सना चाह्ङ। लोक साहित्य दियां विशेशतां एह् बी गिनाइयां जाई सकदियां न कि जि'यां कि असें सभनें शा पैह्लें इक लोक साहित्य दी विशेशता पढ़ी ही, जां में तुसेंगी दस्सी ही कि लोक साहित्य इक मौखिक परंपरा ऐ, अर्थात एह् मूंह जुबानी चलने आह्ली, इक पीढ़ी दा दूई पीढ़ी तगर मूंह जुबानी पुजदी ऐ। इसदे कन्नै गै जुड़ी दी दूई चीज एह् ऐ, विशेशता इक होर 14मीं, 15मीं जेह्ड़ी विशेशता गनाई जाई सकदी ऐ कि एह्दे बिच फेर बदल दी बड़ी सारी गुंजाइश होंदी ऐ, क्योंकि लोक साहित्य लिखत रूप कन्नै इक पीढ़ी दा दूई पीढ़ी तक निं पुजदा, मूंह जुबानी पुजदा। इस वास्तै एह्दे च चेंज होने दियां संभावना, बदलाव होने दियां संभावना मतियां रौंह्दियां न। उसदे बाद जेह्ड़ी अगली इक होर जेह्ड़ी विशेशता गनाई जाई सकदी ऐ कि एह्दे बिच जेह्ड़ा बेशक्क बदलाव होई जा ते मतलब इसी पूरा जेह्ड़ा समाज ऐ ओह् उसी स्वीकृति दिंदा ऐ, ओह्दे च सैह्मति जतांदा ऐ ते ओह्दे पर क्वेश्चन मार्क निं उठांदा, जैसा कैसा बी ऐ ओह् उसगी अपनाई लैंदा ऐ। अगली विशेशता एह्दे च एह् ऐ कि लोक साहित्य बिच कल्पना तत्व मता होंदा ऐ। आखर च एह् गलाया जाई सकदा ऐ जे लोक साहित्य दी व्यापकता माह्नू दे जन्म कोला लेइयै मृत्यु तकर एह् स्त्री, पुरुष, बच्चे, जुआन ते बुड्ढे सभनें दी सांझी संपत्ति होंदी ऐ। इस चाल्ली लोक साहित्य दे विशे क्षेत्र च लोक जीवन, लोक संस्कृति ते लोक परंपरा, रीति रवाज, लोक कला, पूजा पाठ, पर्व त्यहार बगैरा दा समावेश रौंह्दा ऐ। एह्दे च आर्थिक, समाजिक, धार्मिक, पौराणिक, नैतिक, भाशा शास्त्री जनेह् विशें दा रला होंदा ऐ। लोक साहित्य च समाज दे अध्ययन दी मती सारी समग्री हासल होंदी ऐ। ते मुकदी गल्ल एह् ऐ जे लोक साहित्य मानव शास्त्र, भाशा विज्ञान ते समाज शास्त्र दे अध्ययन दी प्रमाणिक ते ठोस समग्री दा खजाना होंदा ऐ। इस चाल्ली लोक साहित्य दा ज्ञान दे हर खेतर कन्नै गैह्रा सरबंध होंदा ऐ। धन्नबाद। जय डुग्गर दोस्तो, में डाक्टर नरसिंह दास। में बतौर Assistant Professor Government Degree College Samba च पढ़ा करना। मेरा अज्ज दी मेरी इस प्रेजेंटेशन दा विशे ऐ सभ्यता ते संस्कृति च फर्क। लोक साहित्य पर मेरा चौथा वीडियो ऐ, चौथी प्रेजेंटेशन ऐ। पैह्ले त्र'ऊं च में लोक साहित्य दा अर्थ, परिभाशाएं पर, ओह्दे स्वरूप उप्पर गल्ल करी चुके दा ऐ, कन्नै गै उसदे विशेशताएं उप्पर गल्ल करी चुके दा ऐ। अज्ज में इस प्रेजेंटेशन च गल्ल करङ संस्कृति ते सभ्यता च फर्क। जय डुग्गर साथियो, मैं डॉक्टर नरसिंह दास। मैं बतौर Assistant Professor Government Degree College Samba च पढ़ा करना। मेरा इस प्रेजेंटेशन दा विशे ऐ संस्कृति ते सभ्यता च फर्क भेद। लोक साहित्य पर एह् मेरी चौथी प्रेजेंटेशन ऐ। मेद ऐ साथियो तुसेंगी पसंद आग। खास करियै बीए सेमेस्टर 5 दे जेनरिक डोगरी दे विद्यार्थियें आस्तै एह् प्रेजेंटेशंस में पेश करा करना। में फर्क भेद पर गल्ल करने शा पैह्लें असेंगी लोक साहित्य ते संस्कृति दे अर्थ गी समझना उचित होग। सभनें शा पैह्लें में गल्ल करङ लोक उप्पर। लोक इक संस्कृत शब्द ऐ जेह्दा अर्थ संसार होंदा ऐ, जनता होंदा ऐ। लोक मनुक्खी समाज दा ओह् वर्ग ऐ जेह्ड़ा अभिजात्य, संस्कार, शास्त्र, कताबी शिक्षा दी चेतना ते अहंकार थमां परे रौंह्दा ऐ। इक परंपरा दी रोड़ा च जींदा रौंह्दा ऐ। अंग्रेजी च इस लेई फोक शब्द दी बरतून होंदी ऐ। संस्कृति दी गल्ल करां तां संस्कृति कुसै समाज च बड़ी डूंह्गाई तकर समाए दे अनगिनत गुणें ते उं'दे कट्ठ दा नांऽ ऐ, जेह्ड़ा उस समाज दे सोचने, बचारने ते कम्म करने दे रूपै च समाए दा होंदा ऐ। एह् शब्द संस्कृत दे कृ धातु थमां बने दा ऐ, जेह्दा अर्थ होंदा ऐ करना। विद्वान इस धातु थमां त्र'ऊं शब्दें दी उत्पत्ति मनदे न। पैह्ला प्रकृति, दूआ संस्कृत ते त्रीया विकृत। प्रकृति दा अर्थ होंदा ऐ मूल स्थिति जां मूल अवस्था। संस्कृत दा अर्थ होंदा ऐ कीता जाना, सुधरी जाना, सुधारना। ते विकृत दा अर्थ होंदा ऐ बिगड़े दा जां बिगड़ी जाना जां बिगाड़ना। अर्थात मतलब एह् होआ, कुसै समाज च जो किश बी कीता जंदा ऐ, ओह् उस समाज दी संस्कृति होंदी ऐ। अंग्रेजी च संस्कृति आस्तै कल्ट शब्द प्रयोग होंदा ऐ, जेह्ड़ा लैटिन दे कल्ट जां कल्टस थमां बने दा ऐ, जेह्दा अर्थ होंदा ऐ राह्ना बाह्ना, विकसित करना ते पूजना जां पूजा करना। संस्कृत च इसदा अर्थ होंदा ऐ सुधरे दे हालात जां चीज। संस्कृति दे भेद पर गल्ल करां तां अज्ज संस्कृति शब्द मते सारे शब्दें च, अर्थें च इस्तेमाल होंदा ऐ। साढ़े देशै च वैदिक काल थमां गै संस्कृति दियां दो बक्ख-बक्ख धारां बगदियां आवा करदियां न। इक शिश्ट संस्कृति ऐ ते दूई लोक संस्कृति ऐ। शिश्ट संस्कृति दी गल्ल करां तां एह् उस वर्ग दी संस्कृति ऐ जिं'दा बौद्धिक विकास होई चुके दा होंदा ऐ ते उं'दी संस्कृति दा स्रोत वेद पुराण ते शास्त्र होंदे न। इ'दे साहित्य गी शिश्ट साहित्य गलाया जंदा ऐ। ते ख, लोक संस्कृति, एह् ओह् ऐ जेह्ड़ी अपनी प्रेरणा लोक कोला हासल करदी ही, जिसदा स्रोत जनता गै ऐ ते बौद्धिक विकास दे हेठले स्तर उप्पर हाजर ही। लोक संस्कृति दा साढ़े जीवन दी शक्ति होंदी ऐ, प्राण होंदी ऐ, जान होंदी ऐ। लोक संस्कृति दा अर्थ दसदे होई प्रोफेसर कृष्ण कुमार गोस्वामी होर गलांदे न जे असल च संस्कृति दा सरबंध संस्कार कोला ऐ। इसदा अर्थ होआ साफ करना, स्वच्छ करना जां शैल बनाना। जेह्ड़ी स्थिति असेंगी कुसै चीजा च जीवन सिद्धि दे कोल पुजांदी ऐ, उ'ऐ श्रेष्ठ जां उत्तम खुआंदी ऐ। इस कल्याण दी साधना गै संस्कृति ऐ। साढ़े जीवन दे आचार विचार ते परिष्कार दा विधान गै संस्कृति ऐ। लोक जीवन दे बक्ख-बक्ख सरबंधें च औचित्य दा पालन गै संस्कृति ऐ। दूई परिभाशा रजनी पात्रे राजदान हुंदी ऐ। ओह् लिखदे न, कुसै बी संस्कृति दा सरमाया उसदा लोक साहित्य मन्नेआ जंदा ऐ। एह् साहित्य पारंपरिक रूप च लोक जीवन कोला जन्मे दा जन सामान्य दे नंद ते विषाद दा सुर सागर होंदा ऐ, जेह्ड़ा ज्हारें ब'रें कोला बगदा आवा करदा ऐ। ते हून अस गल्ल करने आं सभ्यता ते संस्कृति च फर्क भेद दी। सभ्यता ते संस्कृति दोऐ बक्ख-बक्ख न ते इं'दे च मता सारा फर्क भेद होंदा ऐ, जिं'दे चा किश चेचे फर्क इस चाल्ली न। पैह्ला फर्क ऐ, सभ्यता ते संस्कृति च मौलिक फर्क एह् ऐ जे सभ्यता दा सरबंध जीवन